जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे बृहस्पति यादव के व्लॉग म। अब बिहना बिहना ले दे, पूरा मोर पाँव परे आथे, धन पोटारे आथे, समझ नहीं आथे। का करत हस रे? बेंदरा बने हस? हैं? धन कुकुर बने हस रे? बेंदरा बने हस? ये दादा, जबड़ बेंदरा हे रे, लाल बेंदरा हे ना रे? हाँ, ले चल, छोड़ लाल बेंदरा मोला। हाँ, ते मोर डंडा मार के भागे हे दे। सोझे के मोझे, अउ लिट लिट आवत हे। हैं? अबे, आ तो तोर बा। अउ संगवारी जबर लकड़ी लेके आगे जे कोने। ए ते। दादा रे, कइसे करके लाइस होही, कत्ती कोती लाइस होही, भगवान जाने। पानी ज्यादा होगे जी। अन्ना ज्यादा होगे रहिसे। अब काशी कहाँ गए जी? हाँ, अब नहीं पागे, हैं? अभी नहीं पागे। रुक, रुक रे, छोड़ ले, छोड़। छोड़। नहीं मारा। ते मोला मारथस ना। ले रे। तू चुटिया से आगे वो। हाँ। मोला आलू में बने लगथे, दारेच म रांधथे चुटिया ला। मोला दारो में मजा नहीं आए। आलू में बढ़िया तीखा बने लगथे। हाँ हो, खाए हँव गा, लेकिन मैं बतात हँव, दार म रांधथे ते अच्छा नहीं लगे कहत हँव। दार म मोर ऐसे लगथे जाने पूरा स्वाद बिगड़ जथे। ते दार खाथस धन चुटिया खाथस, समझ नहीं आए। अउ तीखा रहिथे ना, जैसे खिंचबे ना त तीखा म अच्छा लगथे। अउ दार म ना एक ठो मजा नहीं। अउ ये दे उबाले वाला नहीं, भुंजाय रहिथे करइहा म, ऐसे करके लाल के होत ले ना ते ह बने लागथे। त फेर आगे, नहीं पहा, नहीं पहा। त पुट लेके भागत रहिसे। ए ले रख। ए दे, ए जग मुँह ले रख दे, के ती जग मुँह रख दे रहिते। पहा त अब्बड़ मारहा तोला, हाँ। हाँ। भागे सकत नहीं हे। डंडा लेके आत रुक तोर बा। बृहस्पति, डंडा देना। गोजी ला, गोजी। डर हाय बोला। दे। हाँ, मार टोर भाई गई, इसने ज्यादा दिखी। डंडा ला था, लइका ल मारही कहिके। कहाँ हे रे? हाँ। कहाँ जाबे? तोला नहीं पहा? हैं? हैं? भाग रे, थक जाबे, चला। काफी पीछू पीछू आवत हे संगवारी हो दे। पैसा पाहे ना त एकदम महारानी कस घूमत ही, 20 रुपये धरे हे त। एकदम भारी पैसा धरे, एकदम राजा महारानी कस, रानी महारानी कस लगत हे। भारी एटीट्यूड में हे काशवी ह। चला, अब बाबू चल, घर चल बा। हाँ, ये करी त पैसा ल मत गिराबे ना। चल संगवारी हो, बृहस्पति का करत हे। हाँ। काली हमन ला दू घ बोड़ा दे दिस, 30 रुपये के ले, हाँ, ओखर बाद बरा ले, त 30 रुपये के चार ठस बरा दिस हे। ओखर बाद टुरा घाव जोर दिस। अब मैं कहे नहीं जोरही त जोरत हे रे कहे। अब देखे त अतका कन जोर दे रिस, भजिया बानी नहीं आथे गोलवा, वो दिन ला रहे हैं अतका बड़ जानत हस। अउ गुलगुला भजिया कस। अउ इहाँ वो दिन ला रहे हैं, शुरू आ रहे हैं त। नमक वाला हे। अरे ओ नो, एकदम एहे लगी जी, तेलहा रहिसे, लेकिन बड़े वाला कस नहीं लगी, दतका बड़े दे। बड़े वाला? त एहे म रहिसे ना जी, ओ एती मिलिसे, होटल म मिलिसे, क्वालिटी वाला हे। एहा ठेला म रहिसे। नहीं लान भैया, एती खई खजाना नहीं लान, तेखर ले ठंडा वंडा ला ले, हफ्ता के दिन ते सका जी, कल खाए के मन नहीं करत रहिसे, नहीं मिठात रहिसे इहाँ के हे। ना नोनी? नहीं मीठा, अपन कति के मिठाथे? हमार कति के मिठाथे ना? अउ वो तो पुलाव के बढ़िया लगथे, लेकिन इहाँ के तो सुने नहीं खाते। एती के त आने तरीका से रांधथे जी। एती के मन ना फल फूल खावे ती, वही है, बढ़िया है। हाँ, तेखर ले केरा सेव ला लेते हैं, पोसा जाही। सोझे गऊ मन एक ठन मजा नहीं जी, फिर काय करबे? पूना म हमरे कति कस मिलथे, मिठाथे तको ओती के है, समोसा, भजिया, पकौड़ा, एती इडली, डोसा, वड़ा। इडली अच्छा लगथे बल्कि एती, अउ डोसा है, लेकिन ये काय अतका बड़ गोलवा गोलवा है, ते समझ नहीं आइस मोला। वांडा कथे का? ये अंडा धन वांडा कथे, एखर पापा जानथे, नोनी पापा जानथे ना नोनी? कहाँ तो पापा कहाँ है? पूछ क्या तो का कथे का? गोलवा गोलवा ल का कथे? हाँ, गोल का कथे का? वो अंडा। वो नाम ला नहीं भुलाए। दादा, कतका कन रांधा जी, पूरा छलकत हे। अंदर के जात देखो। हाँ। हाँ, हो गए तो काजी, पसाय ला, वो दे, चुर गए। दे जल्दी, 6:30 हो गए, 6:30 ज्यादा हो गए। ये दे, 6:46 हो गए। 7 बजे तक रेडी हो जाए, 7:30 बजे तक खा पी के, मांज धो के। तेमा तो पूरा पानी नहीं दिखत हे, कतिल पसाबे। हाँ, छोटे हो जात का जी। लेकिन चूल्हा के साग भात बनाम मिठाथे ना, गैस ले ज्यादा। गैस के दे ताऊ खाबे नहीं करे ना जी। एहे लागथे ना गैस के, थोड़ा पेट ह अनहेज लागथे। गैस के म जरथे पानी ज्यादा ना, खरखराथे। अउ एमा के है, आम मिठाथे। अउ एहे चूल्हा म रांधत हे, माटी के कहीं होगे त ताऊ मत पूछ। माटी के दिसने जी कलई वलई होगे। हाँ, हमार दाई रांधे गा कभू कभू आम मिठाए। भारी माटी के म रांधे त जी, मांजे भी नहीं लगे ज्यादा कहिके, पैरा बस लइसे से घसर दे पैरा म। पीछू कति पोती लगा रहे। करिया रहिथे पोती, अउ ना पैरा बस मार कनी घसरे त हो जाए। चुक ले, अउ ना भात आम मिठाए, दू कौरा अकतिहाच खाबे ओमा। चूल्हा के रांधे हो, एहे माटी वाला म। नहीं खास? वो लेबे ना तै केबे, खुद ही इच म खाबो केबे, ओखरेच पैना, ओखरेच माटीच के कलई, माटीच के करहिया। त भारी मिठाथे का। आज काय बूता जोंगत हे ते जी? रे लइका मन कहाँ गए कथे गा? खेदारी ही डहर तहाँ ले। ओ दे बइठे सब के सब। काशवी, सुबू। आओ भात खा, ए काशवी। आ भात खा, आवा। आ भात खा, चला काम म जाबो। हाय गा, हाय गा नहीं, चला। चला ब्रश कर, चला। बढ़िया घास बेटा, सबो कोती। काशवी तो जानत रहे, देख दीदी कइसे घासत बढ़िया। दीदी के देख, धीरे धीरे, धीरे धीरे घासा, धीरे धीरे। हाँ, अभी आओ घास ना का, सीधा कुलकुला कर सकते तो। देख दीदी ह, देख, अब्बड़ कन घास डरिस हे, अब्बड़ कन घासे के बाद कुलकुला करथे। सबो कोती ल घसा मस्त। दिन तक म दांत नहीं पिराए, उसने म दांत ह पिराथे, सर जथे दांत ह ना भाई। त काखर? हाँ, ब्रश नहीं करत, तेखरे दांत टूटे, देखाओ। ठीक है, हाँ, वो दांत जागत, भीतरी में जागत रे, एखर दांत रे, लुई, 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 लुई। हाँ, वो दिखत हे। भोबली होगे ना? तोर बढ़िया हे बेटा। हाँ, चल, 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 जल्दी घसा। हाँ, चल, मुँह धो, मुँह धो, मुँह धो, का सीता हुआ? धो दे। हाँ, चलो जावा, चल जा बेटा, देखा। हाँ, फैल गई, चल, फैल गई, चल, चल जावा, मैं पानी भर के आत हँव। धर जी, ए ले, हाथ का लाग लो। तो लग आ गया हाथ। है? मैं का भात खाबे अभी, नमकीन खाही, धन भात खाबे, ते समझ नहीं आथे ना जी। भात खाबे ना नमकीन खाबे? अब पैसा धरे जाऊ, रुक, रुक रे, तो गोजी कहाँ मोर रे? मोर गोजी कहाँ? रुक, तोला बतात हँव। गुज्जी, गुज्जी, भीतर आन दे। गुज्जी। ए दी मोर मढ़ा देथँव साग उलंडी मन। तो संगवारी हो, बृहस्पति रेडी होत हे, रेडी होगे दे। भात साग दे खा पी के तहन हमन काम म जाबो। तो संगवारी हो, भात आगे, पानी, अउ एदे भाजी साग, गोंदली भाजी, साना नहीं लो भैया, चुचुटिया का है, दार का? नहीं खाँव मैं, चुचुटिया दार नहीं खाँव मैं, चुचुटिया दार मोला अच्छा नहीं लगे। तैं ह ले भाई, तैं खा। धर बेटी, धर। आ बेटा, आ रे, जल्दी आ। ये मोबाइल बर रिसा हे, हाँ। आ, जल्दी आ, जल्दी आ बेटी, जल्दी आ, चुचुटिया साग, जल्दी आ।